आज 9 फेब्रुआरी 2025 दिन रविवार माघ मास शुक्लपक्ष मकर 27 दिन। आज तिथि और नक्षत्र द्वादशी रात्र 7:26 पर्यंत, आद्रा नक्षत्र संध्या 5:53 पर्यंत, मिथुन चंद्र दंड 60 अहोरात्र, सूर्य दर्शन 6:20 सूर्यास्त 5:41। आज मेषराशि हाथ 12 और आज कन्या राशि हाथ चंद्र। आज शुभ बेला दिवा 7:04 ठार दिवा 10:07 पर्यंत, रात्र 8:14 ठार रात्र 10:45 पर्यंत। निषिद्ध खाद्य आज पयभक्षण निषेध। तो मेष ठारू आरंभ कर मीन राशि व्यक्ति कौन कही थाए आज आपणकर राशि, कौन कही थाए आज आपणकर ग्रह नक्षत्र और आज आपको एपरी केउं उपाय करबा आवश्यक जहाँफल आज आपणकर दिनटी अत्यंत शुभ सब्यस्त हेब। एही क्रम रे सबुठार प्रथमे आसंतु जानिबा मेष राशि विषय। दिनटी आपणक लागि सब दृष्टि भल। कौन सुजोग मिलवा हेतु धन लाभ हेब। ऑफिस रे कौन सीनियर्स सहयोग रे स्थगित थिबा काम पूरा होई जिवो। गृह को बंधुआगमन हेब। धार्मिक यात्रा जोगबन अछि। कौन धर्मस्थान को यात्रा करेंगे। आपण आज दिनटी एक भिन्न अनुभव और एक भिन्न अनुभूतिर दिन रहा निज जीवन साथी मतभेद मतद्वंद मतमतांतर कली झगड़ा आदि सब दूरे अन्य प्रति भल पाइबार वृद्धि हेब। भांगी जाइथिबा संपर्क जोड़ी हेब। पारिवारिक जीवन में सुख शांति वृद्धि देखा मिल। आज व्ययर परिमाण कमिब। किसी शुभ खबर प्राप्त करेंगे। भाई भौणी मध्य संपर्क वृद्धि पाइब। व्यक्तिगत जीवन में आनंद और शांति प्राप्त हेब। अनेक दिन जदि मानसिक अशांति किसी चलुला तो ताहार समाधान रास्ताटी खोली पारे। कर्मजीवन में रास्ता उन्मुक्त हेब। कहीं आपको साहाय्य सहयोग हाथ बढ़ाइबे। आज दिनटी आपन लगे स्वप्न और आशा सार्थक है। दिनटी सुख और सौभाग्य वृद्धि हेब। चाकरी पेशा व्यक्ति को अधिकारी सहयोग प्राप्त हेब। स्थगित थिबा कार्य अतिशीघ्र पूरा हो। संगीत शुणा मन में आग्रह बढ़। जीवन साथी व्यवहार प्रेमभरा रछात्री लगे दिनटी अत्यंत शुभ रहिब। स्वास्थ्यगत सचेतनतार आवश्यकता नहीं। स्वास्थ्य भल ही पूर्व योजना मुताबक प्रत्येक कार्य को सफलतार सहित संपन्न करेंगे। आर्थिक स्थिति भल धार्मिक यात्रा करें। मन ईश्वर अभिमुखी हो। आज संगीत शुणा मन में आग्रह बढ़। कला और संगीत क्षेत्र व्यक्ति लगे दिनटी अत्यंत ही शुभ सब्यस्त हो। जीवन में सकारात्मक परिवर्तन आसब। उन्नति भिन्न भिन्न रास्ता सामना को आसब। चाकरी को कामधंदा लाभ मिल। छात्र छात्री आगे दिनटी बढ़िया रहा। तो आज दिन को आप शुभमय करने आज आप कौन आवश्यकता थी व्यक्ति को औषधर दान करूँ एवं आज आप क्या सहित झगड़ा करूँ ना। यह आपण शुभ सब्यस्त हो। वृष राशि विषय जाना। गृह को बंधुआगमन हेब। धार्मिक यात्रा जोगबन अच्छी। कौन धर्मस्थान को यात्रा करेंगे। संपूर्ण दिन हस खुशी कटब। महिला मैंने गृह निपुण रहे। सुस्वाद भोजन प्रस्तुत करेंगे। व्यापार वृद्धि लगी यात्रा करने को पड़ पाए। महिला मान परिश्रम बल पर सफलता मिल। आज आपंकर अधिकतर काम संपूर्ण हो। आपण बंधु बांधव आर्थिक साहाय्य मिल। जीवन साथी सहित कौन विषय पर आलोचना करेंगे। दिनटी आपण लगे अनुकूल व्यक्तित्व विकास हो। चाकरी संबंधित मनोकामना पूर्ण हो। व्यवसाय सामान्य परिवर्तन यथेष्ट लाभ प्राप्त करेंगे। दाम्पत्य संबंध मधुर हो। चाकरी वृत्ति में उन्नति हो। आपण धन संबंधी मामलार समाधान हो। कौन निर्माण कार्य लगे योजना प्रस्तुत करेंगे। छात्रों क्यारियर नुआ मोड़ आसपे और यह शुभ सब्यस्त हो। विद्यार्थी मैंने पाठपढ़ार मनोनियोग करेंगे। स्वास्थ्यगत सचेतनतार आवश्यकता नहीं। स्वास्थ्य भल ही आर्थिक दिगटी बहुत बढ़िया कौन एक नुआ कार्य आरंभ हो। कौन दीर्घ दिन इच्छा चरितार्थ हो। व्यापारी मानू अधिक अधिक लाभ देखा मिल। सुखाद्य भोजन अवसर प्राप्त करेंगे। कौन गोटे कार्य जहाँ आप चिंतार कारण था निस्तार पाइबे। बंधु मान गहन समय काटे। घरे कम और बाहर अधिक समय कटिपे। धार्मिक यात्रा मान जोगबन अच्छी। कौन एक कार्य जहाँ बहुत दिन अटकी रही है पुनः आरंभ हो। पूर्व योजना मुताबक प्रत्येक कार्य को सुचारू रूप संपादन करेंगे। भाग्यर सहयोग आज आपको प्रत्येक कार्य सफलता प्रदान कर। बंधु सहयोग प्राप्त करेंगे। पड़ोशी मान संपर्क सुधार आसब। दाम्पत्य जीवन मधुरता भर रहा। मध्य मतमतांतर दूर हो और स्नेह वृद्धि हो। तो आज दिन को आप शुभमय करने आज आप किसी अट्टा और किसी चीनी कौन गचर मूल पकई दे आसतु। एवं आज आप कौन छोट पिला मारामारी करूँ ना। यह आपण शुभ सब्यस्त हो। एवं मिथुन राशि विषय जाना। दिनटी आप लगे उत्तम ररिष्ठ अधिकारी आपण प्रसन्न रहे। कलाकार रचनात्मक कार्य प्रशंसा मिल। स्वभाव शांत और व्यवहार मिष्ट रपणकर काम सब लोग खुशी रहे। नुआ व्यवसाय निवेश करपारती। नुआ व्यापार लगी यात्रा लाभप्रद रह। जमी लगी रही बद समाप्त हो। गृह पूजा पर्वण माहौल रह। गृह को बंधुआगमन हो। धार्मिक यात्रा जोगबन अच्छी।
କୌଣସି ଧର୍ମସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ହସ ଖୁସିରେ କଟିବ। ମହିଳାମାନେ ଗୃହ ନିପୁଣ ରହିବେ। ସୁସ୍ୱାଦୁ ଭୋଜନ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ଦିନଟି ଆପଣଙ୍କ ଲାଗି ଅନୁକୂଳ ଅଟେ। ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ଦିନଟିଏ, ନିଜକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାର ଦିନଟିଏ। ଆଜି ଆପଣ ଭବିଷ୍ୟତକୁ ନେଇ କୌଣସି ନିର୍ଣ୍ଣୟ ନେଇପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ପ୍ରତିଷ୍ଠା ବଢ଼ିବ ଓ ଉପହାର ମିଳିପାରେ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସୁଖମୟ ରହିବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ସ୍ନେହରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ସିନିୟର୍ସଙ୍କ ସହଯୋଗରେ ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଆଶା ପୂରଣ ହେବ। ଭୂ ସମ୍ପତ୍ତି କିଣିବା ପାଇଁ ଦିନଟି ଭଲ। ବ୍ୟବସାୟୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଗକୁ ବଢ଼ିବା ଲାଗି ନୂଆ ଦିଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅଫିସରେ ଆପଣଙ୍କ କାମର ପ୍ରଶଂସା ହେବ। ସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟରେ ସହଭାଗିତା କରିବାର ସୁଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅଟକି ରହିଥିବା ଅର୍ଥ ମିଳିବା ହେତୁ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ସୁଧରିବ। କଳା ଓ ସଙ୍ଗୀତ କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ରହିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସଚେତନତାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଭଲ ହିଁ ରହିବ। ଆର୍ଥିକ ଦିଗଟି ମଜବୁତ ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅନୁକୂଳ ହିଁ ରହିବ। ଧାର୍ମିକ ସ୍ୱଭାବରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରାର ବି ଯୋଗ ବନୁଅଛି। ମନ ନିର୍ମଳ ଓ ପବିତ୍ର ସ୍ୱଭାବ ସମ୍ପନ୍ନ ରହିବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ମନରେ ପ୍ରସନ୍ନତା ରହିବ। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଧୀର ସ୍ଥିର ଓ ଗମ୍ଭୀର ହୋଇ ସଠିକ ରୂପରେ ସମ୍ପାଦନ କରିପାରିବେ। ଅଧିକରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କର ପ୍ରିୟଭାଜନ ହେବେ। କିଛି ନୂଆ ମିତ୍ର ହୋଇପାରନ୍ତି ଓ କୌଣସି ପୁରୁଣା ମିତ୍ରଙ୍କ ସହ ଭେଟ ଆପଣଙ୍କ ମନକୁ ଖୁସିରେ ଭରିଦେବ। ତ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ ଗୋଟିଏ ଲବଙ୍ଗ କୌଣସି ଗୋଟିଏ ଗଛର ମୂଳରେ ରଖିଦେଇ ଆସନ୍ତୁ ଏବଂ ଆଜି ଆପଣ କୌଣସି କଥାକୁ ବଢ଼ାଇ ଚଢ଼ାଇ କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ କର୍କଟ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ଆନନ୍ଦ ଓ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅନେକ ଦିନରୁ ଯଦି ମାନସିକ ଅଶାନ୍ତି କିଛି ଚାଲୁଥିଲା ତ ତାହାର ସମାଧାନର ରାସ୍ତାଟିଏ ଖୋଲିପାରେ। ଆପଣଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଉତ୍ସାହପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ଆପଣ ଆପଣଙ୍କ ନିଜ ପରିଶ୍ରମର ଉତ୍ତମ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ରାଜନୀତିରେ ବଡ଼ ଓ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଲୋକଙ୍କ ସହିତ ମେଳମେଳାପ ବଢ଼ିବ। ବ୍ୟବସାୟିକ କାମରେ ଦୂରସ୍ଥାନକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିପାରେ ଓ ଏହା ଆପଣଙ୍କ ଲାଗି ଶୁଭ ରହିବ। ଆଜି ଆପଣ ନିଜକୁ ଉର୍ଜାଭର ଅନୁଭବ କରିବେ। ବ୍ୟବସାୟ ଅନ୍ୟ ସହରରେ କରିବା ଲାଗି ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରନ୍ତି କିମ୍ବା ବ୍ୟବସାୟକୁ ବଢ଼ାଇବା ଲାଗି କୌଣସି ନୂଆ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିପାରନ୍ତି। ଗଣମାଧ୍ୟମ କ୍ଷେତ୍ରରେ କାମ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ବଢ଼ିଆ ରହିବ। କୌଣସି ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟ ଆଗେଇବ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନ ଭଲ ରହିବ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ମଧୁରତା ବଜାୟ ରହିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟଗତ ସଚେତନତାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଭଲ ହିଁ ରହିବ। ବ୍ୟବସାୟିକ କାମରେ ଜିଲ୍ଲା ବାହାରକୁ ଯିବେ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସୁଖମୟ ହେବ। ଭାଗ୍ୟ ବଦଳାଇବା ପାଇଁ ସମୟ ଶୁଭ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ବୃଦ୍ଧି ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଆଜି ବ୍ୟୟର ପରିମାଣ କମିବ। କିଛି ଶୁଭ ଖବର ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ଆନନ୍ଦ ଓ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅନେକ ଦିନରୁ ଯଦି ମାନସିକ ଅଶାନ୍ତି କିଛି ଚାଲୁଥିଲା ତ ତାହାର ସମାଧାନର ରାସ୍ତାଟିଏ ଖୋଲିପାରେ। ଯାହା ବି କାମ କରିବେ ସଫଳତା ମିଳିବ। ଔଷଧ ବ୍ୟବସାୟୀଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଲାଭପ୍ରଦ ରହିବ। ନୂଆ ଘର କିଣିବା ଲାଗି ଆଗ୍ରହ ବଢ଼ିବ। ଦିନଯାକ ପରିବାର ଲୋକଙ୍କ ସହିତ ମୌଜ ମସ୍ତିରେ ସମୟ କଟିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ମଜବୁତ ରହିବ। ପୂର୍ବ ଯୋଜନା ମୁତାବକ ସମସ୍ତ କାର୍ଯ୍ୟ ସୁଚାରୁ ରୂପେ ସମ୍ପାଦନ କରି ଖୁସି ହେବେ। କର୍ମକ୍ଷେତ୍ର ସହଜ ସରଳ ଓ ଆନନ୍ଦପ୍ରଦ ରହିବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ପାଠପଢ଼ା ପ୍ରତି ମନୋନିଯୋଗ କରିବେ। କିଛି ଦାୟିତ୍ୱ ଓ ଅଧିକାର ବଢ଼ିବ। ମାନ ସମ୍ମାନରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ମନ ପବିତ୍ର ରହିବ। ଧାର୍ମିକ ସ୍ୱଭାବର ହେବେ। ଆଜିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ମନରେ ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରିବେ। ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ତ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ କୌଣସି ଗୋଟିଏ ଗଛର ମୂଳରେ ଅଳ୍ପ ଅଟା ପକାଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଆଜି ଆପଣ ନିଜ ଭିତରେ ନକାରାତ୍ମକତା ଆଣିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ସିଂହ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଆପଣ କଥା କହିବାରେ ଆଜି କୁଶଳ ଜଣାଯିବେ। କୌଣସି ଗୋଟିଏ ସମାରୋହ ଆଦିକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇପାରନ୍ତି। ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ହିଁ ଶୁଭ। ସାମାଜିକ ଉତ୍ସବରେ ସହଯୋଗ କରିବେ। ସାହିତ୍ୟ କାମ ଲାଗି ଦିନଟି ଲାଭପ୍ରଦ ରହିବ। ସଙ୍ଗୀତ ଶୁଣିବା ପ୍ରତି ରୁଚି ବଢ଼ିବ। ବ୍ୟବସାୟର ଉନ୍ନତି ଲାଗି ନୂଆ ରଣକୌଶଳ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ସକାରାତ୍ମକ ଭାବନାରେ ରୁହନ୍ତୁ। କାମ କରିବା ସହଜ ହେବ। ଆଜି ଆପଣଙ୍କର ଦୃଷ୍ଟିକୋଣ ପ୍ରଗତିଶୀଳ ରହିବ। କାରବାରର ବିସ୍ତାର ଲାଗି କୌଣସି ନୂଆ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ଅଫିସରେ ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟକୁ ପ୍ରଶଂସା ମିଳିବ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ମନରେ ପ୍ରସନ୍ନତା ରହିବ। ପାରିବାରିକ ବନ୍ଧୁଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ ଆଲୋଚନା ହେବ। କୌଣସି ବଡ଼ କମ୍ପାନୀରେ ଚାକିରି ଲାଗି ପ୍ରସ୍ତାବ ମିଳିବ। ଖେଳାଳିମାନେ ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରିବେ। ନିଜଠାରୁ ଦୂର ହୋଇଥିବା ବନ୍ଧୁଙ୍କୁ ମନାଇବାରେ ଆଜି ଆପଣ ସଫଳ ରହିବେ। ଆର୍ଥିକ ଦୃଷ୍ଟିରୁ ଆଜିର ଦିନଟି ଉତ୍ତମ ରହିବ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସୁଖମୟ ରହିବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ସ୍ନେହରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ପାଠପଢ଼ାରେ ମନୋନିଯୋଗ କରିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆନନ୍ଦଦାୟକ ରହିବ। ନିଜ ପାଇଁ ଯେତିକି ଆନନ୍ଦ ନ ରହିବେ ଆପଣଙ୍କ ସନ୍ତାନମାନଙ୍କ ତରଫରୁ ଅଧିକ ଆନନ୍ଦ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଦୂରରେ ରହୁଥିବା ଆପଣଙ୍କର ଭାଇ ଭଉଣୀ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ପରିବାରର କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କଠାରୁ କୌଣସି ଶୁଭ ଖବର ପାଇ ଆପଣ ଆନନ୍ଦିତ ରହିବେ। ଦୂରସ୍ଥାନକୁ ଯାତ୍ରା କରିପାରନ୍ତି। ବୁଲାବୁଲି କରିବାର ପ୍ଲାନ୍ କରିପାରନ୍ତି। କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଅନ୍ୟମାନଙ୍କର ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ଆନନ୍ଦ ଓ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅନେକ ଦିନରୁ ଯଦି ମାନସିକ ଅଶାନ୍ତି କିଛି ଚାଲୁଥିଲା ତ ତାହାର ସମାଧାନର ରାସ୍ତାଟିଏ ଖୋଲିପାରେ। ତେବେ ଆଜି ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପାଇଁ ଅଳ୍ପ ସାବଧାନ ରହିବାର ଅଛି। ଫାଷ୍ଟଫୁଡ୍ ଓ ଜଙ୍କଫୁଡ୍ ପରି ଖାଦ୍ୟ
किंवा एपरि खाद्य जहाँकि आपन लगे खराब होता है तो आज से दूर ही रहा पड़ो कारण आज आप स्वास्थ्य किसी खराब रही पारे से खाद्य को नहीं सतर्कता अवलंबन करूँ बाकी प्रत्येक क्षेत्र भल ही तो आज दिन टी आप शुभमय करने आज आप क्या कंचा चाउल दान करूँ एवं आज आप कौन भी कार्य अधीर व्याकुल हूँ ना यह आपंपाई शुभ सब्यस्त हो कन्या राशि विषय जाना आज दिन आप लगे एक भिन्न अनुभव दिनटे सबकि मिलामिशा कर कथा कह आज कुशल जनाजे कौन से गोटे समारोह आदि को बुलाक जापारती भाई भौणी सहित उत्तम बुझाणा रहा ऊर्जा को भल कम लगाइबे आपंकर वैवाहिक जीवन भल छात्रों को परिश्रम सफल मिल निजक सुस्थ और सतेज अनुभव करेंगे कहीं आपको साहाय्य सहयोग हाथ बढ़ाइबे आज दिन टी आप लगे स्वप्न और आशा सार्थक है दिन टी आग को बढ़ावा सुजोग नजर आसो कारोबार संबंधी यात्रा जोग रहुच्छी सुस्वादु खाद्य भोजन करेंगे अचानक कौन बंधु घर को जावाक पड़ पाए आर्थिक दिग मजबूत तेज कौन खबर पर मन विचलित हो पारे अर्थ देनलेन व्यापार में सावधान रुहतु भागीदारी कार्य आज आप अर्थनिवेश करूँ ना अल्प भावप्रवण रे से अधिक सतर्क रही अच्छी अन्य कथा को शुणु किंतु निजर बुद्धि विवेक काम करूँ आज आप व्यावसायिक कार्य भाई निवेश करूँ ना तो आज कौन बड़ धरण निवेश करूँ ना तेज दाम्पत्य जीवन भल रदि क्या अर्थ पाइबार इच्छा रखी तो से अवश्य अर्थ प्राप्ति हो पारे पड़ी रही अर्थ प्राप्ति हो अटक रही धन फेरी आसा पर जोग बनुच्छी भविष्य लगे कौन नुआ योजना प्रस्तुत करते किंतु निवेश आज आप करूँ ना निजर अहमिता जो अपदस्थ हो पारती पूर्व योजना को फलवती कर किसी बाधा आसपे तेज आज आप स्वभाव धार्मिक रो कारण प्रत्येक परिस्थिति आप शांत और स्थिर रे ईश्वर दर्शन कर खुशी हे तेज आज कन्या राशि हाथचंद्र भोग हेतु प्रति कार्य सतर्कतार सहित करूँ जानवाहन चला समय सावधान रुहतु कौन विलक्षण कार्य आज करूँ ना और दूरयात्रा करुले सावधान और सतर्क रुहतु तो आज दिन टी आप शुभमय करने आज आप कौन गोटे गचर मूल अल्प जल ढाई दिंतु और आज आप कौन भी वयस्क व्यक्ति अपमान करूँ ना यह आपंपाई शुभ सब्यस्त हो तुलाराशि विषय जाना देह सामान्य असुस्थ चिड़चिड़ा स्वभाव प्रकाश पाइब आय अपेक्षा व्यय अधिक कर्मक्षेत्र में कार्य संपादन विलंब हो पारिवारिक विशृंखला देखादेव पड़ोशी मतांतर और मनांतर देखादेव यात्रादि विपद अच्छी से सावधान रुहतु प्रत्येक कार्य आज सतर्कतापूर्ण करूँ सन्देह भितर पड़ अपदस्थ हे व्यस्तता बढ़िया विचलित हे किसी अप्रिय परिस्थिति सृष्टि हे अपवादर जोग रहुच्छी से आज आप कुसंग खराब अभ्यास और खराब मित्रमान दूरे रुहतु अकारण फसी पारती दोष न थाई निंदार सम्मुखीन हे आज जो भी कार्य हाथ को ने सफल कर किसी न कि बाधा उपज मन व्याकुल पिता स्वास्थ्य को नहीं चिंतित रे स्वास्थ्य सचेतनतार आवश्यकता रही कारण किसी छोटमोट स्वास्थ्य जनित समस्या देखा दे पारे उदर पीड़ा भोग करते मनर अवस्था भल रहा चापर पड़ व्यस्त रे इच्छा न थाए बाध्यवशत कौन गोटे कार्य करने को पड़ पारे पर कार्य कर निंदित हे प्रत्येक कार्य विलंब घटब विचार न करी कार्य करेंगे हैरान हे व्यापारी मान लगे दिन साधारण आय पूर्वभली लव लाइफ दिन भल नुहे चाकरी लगे दिन मिलामिशापूर्ण छात्र छात्री मैंने निजर क्यारियर लगे शिक्षकों परामर्श लोड़े छात्र छात्री मान लगे दिन साधारण ना अधिक भल और ना अधिक खराब तो आज दिन टी आप शुभमय करने आज आप किसी मीठा जिनस कौन विधवा महिला को दिंतु शुक्रंकर कृपा प्राप्त हो आज आप कौन भी कथार अति करेंगे ना यह आपंपाई शुभ सब्यस्त हो एवं विचारसी विषय जाना मन में धार्मिक कार्य प्रति श्रद्धा बढ़ आपंकर ध्यान सामाजिक कामधंदा लगे विद्यार्थी शिक्षकों सहयोग मिल दिन टी आप लगे अनुकूल रह गृह पूजा पर्वण माहौल रह को बंधुआगमन हो धार्मिक यात्रा जोग बनुच्छी कौन धर्मस्थान को यात्रा करेंगे नुआ कार्य को नहीं योजना प्रस्तुत करेंगे पारिवारिक बंधुओं साहाय्य सहयोग प्राप्त करेंगे वकिल मान आज दिन लाभदायक समस्या मान समाधान सहज हो समाज प्रतिष्ठा बढ़ आग को बढ़ा लगे नुआ अवसर नजर को आस पैसा संबंधित कौन बड़ मामला समाधान हो भागीदारी कार्य भल परिणाम प्राप्त हो संतान दायित्व पूरा करेंगे आज दिन विशेषकर अर्थ प्राप्तिर दिन मानसिक शांतिर दिन बुलाबुली करने आप बाहर को जापारती जीवन साथी सहित अनेक मधुर मुहूर्त आज आप बिताई पारती स्वास्थ्यगत सचेतनतार आवश्यकता नहीं
ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆଜି ଭଲ ହିଁ ରହିବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନଙ୍କ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଦିନଟି ଅନୁକୂଳ ଓ ଶୁଭ ରହିବ। ଧାର୍ମିକ ସ୍ୱଭାବ ସମ୍ପନ୍ନ ରହିବେ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ପାଠପଢ଼ାରେ ମନୋନିଯୋଗ କରିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆନନ୍ଦଦାୟକ ରହିବ। ଧାର୍ମିକ ବାତାବରଣ ଭିତରେ ମନୋନିବେଶ କରିବେ। ନିଜ ପାଇଁ କମ୍ ଓ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ ଅଧିକ ଚିନ୍ତା କରିବେ। ଆଜି କାହାର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ଉନ୍ନତି ଦେଖି ଆପଣ ଖୁସି ଅନୁଭବ କରିବେ। ସୁଖାଦ୍ୟ ଭୋଜନ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ ଆଜି ଆପଣଙ୍କର ସହଜ ଓ ସରଳତାର ସହିତ ସମ୍ପନ୍ନ ହେବ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ଭଲ ରହିବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ସ୍ନେହରେ ବୃଦ୍ଧି ପରିଲକ୍ଷିତ ହେବ। ଭାଇମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ମଜବୁତ ହେବ। ପରିବାରର ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ଆଜି ଆପଣ ଭାଗ୍ୟର ଧନୀ ଜଣାଯିବେ। କର୍ମ କମ୍ ଓ ଫଳ ଅଧିକ କରି ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଜି ଆପଣଙ୍କର ସଫଳତାର ସମ୍ଭାବନା ଅଧିକ ହିଁ ରହିବ। ତ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁଜୀଙ୍କର ଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ ଏବଂ ଓମ୍ ନମଃ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଜପ କରନ୍ତୁ। ଏବଂ ଆଜି ଆପଣ କୌଣସି ଅଜଣା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ନିଜର କୌଣସି କଥା କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଧନରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। କୌଣସି ନୂଆ ବ୍ୟାପାରରେ ପିତା ଓ ଭାଇଙ୍କ ସହଯୋଗ ମିଳିବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ହିଁ ଶୁଭ ରହିବ। କ୍ୟାରିୟରରେ ଉନ୍ନତି ଲାଗି ରାସ୍ତା ଖୋଲିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ବଢ଼ିଆ ରହିବ। ଆଜି ଆପଣଙ୍କର ଉର୍ଜାର ସ୍ତର ବଢ଼ିଆ ରହିବ। ମାତାପିତାଙ୍କ ସହଯୋଗ ପାଇବେ। କୌଣସି ଜରୁରୀ କାମ ପୁରା ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କ ଅଚାନକ ଧନ ଲାଭର ସମ୍ଭାବନା ବନୁଅଛି। ଆଜି ଆପଣଙ୍କ ଲାଗି ସମୟ ଖୁବ୍ ଭଲ। ଭାବିଥିବା ଯୋଜନା ସୁରୁଖୁରୁରେ ସମ୍ପନ୍ନ ହେବ। ବହୁତ ନୂଆ ନୂଆ ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି। ଚାକିରିରେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ ବଢ଼ିବ। ଧନପ୍ରାପ୍ତିର ସୁନ୍ଦର ଯୋଗ ରହୁଅଛି। ଅଚାନକ ଧନପ୍ରାପ୍ତିର ଯୋଗ ମଧ୍ୟ ରହୁଅଛି। ବ୍ୟବସାୟ ଓ ଚାକିରିରେ ଉଚ୍ଚ ଧରଣର ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କ ପଦ ପ୍ରତିଷ୍ଠା ବଢ଼ିପାରେ। କଳାକାରଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅନୁକୂଳ ରହିବ। ଆପଣଙ୍କ ପ୍ରତିଭାରୁ ଲୋକଙ୍କୁ ପ୍ରେରଣା ମିଳିବ। ଗୃହରେ ଶାନ୍ତି ଓ ସୁଖଦ ବାତାବରଣ ରହିବ। ଆଜି ଆପଣଙ୍କ ଲାଗି ଏକ ଭିନ୍ନ ଅନୁଭୂତି ଓ ଆନନ୍ଦର ଦିନ ରହିବ। ଆଜିର ଦିନରେ ଆପଣ କାହା ସହିତ ନିଜର ସମ୍ପର୍କକୁ ମଜବୁତ କରିପାରନ୍ତି। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ କିଛି ଆଶା, କିଛି ସ୍ୱପ୍ନ ଚରିତାର୍ଥ ହୋଇପାରେ। ମାନସମ୍ମାନରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ମଧୁରତା ଭରା ରହିବ। ଯାହା ବି ଇଚ୍ଛା କରିବେ ତାହା କରିପାରିବେ ଓ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବ। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କ ପ୍ରିୟଭାଜନ ହେବେ। ସମସ୍ତଙ୍କ ମନକୁ କିଣିନେବା ଭଳି କଥା କହିବେ। ଅତିରିକ୍ତ ଉର୍ଜାର ଅନୁଭବ କରିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ମନରେ ପ୍ରସନ୍ନତା ବଜାୟ ରହିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଚେତନତାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଭଲ ହିଁ ରହିବ। ଲୋକପ୍ରିୟତା ବୃଦ୍ଧି ହେବ। ସଙ୍ଗୀତ ଓ କଳା କ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଲାଗି ଆଜିର ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ବ୍ୟକ୍ତିଗତ ଜୀବନରେ ଆନନ୍ଦ ଓ ଶାନ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଅନେକ ଦିନରୁ ଯଦି ମାନସିକ ଅଶାନ୍ତି କିଛି ଚାଲୁଥିଲା ତ ତାହାର ସମାଧାନର ରାସ୍ତାଟିଏ ଖୋଲିପାରେ। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସୁଖମୟ ରହିବ। ପରିବାର ମଧ୍ୟରେ ସ୍ନେହରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀମାନେ ପାଠପଢ଼ାରେ ମନୋନିଯୋଗ କରିବେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆନନ୍ଦଦାୟକ ରହିବ। ତ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ ଗୋମାତାଙ୍କୁ ସବୁଜ ଘାସ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଓ ଆଜି ଆପଣ ଲାଲ ରଙ୍ଗର ବସ୍ତ୍ରକୁ ଆଭଏଡ୍ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ମକର ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଚାକିରିଙ୍କୁ ଲାଭ ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ବନୁଅଛି। ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ଶୁଭ ସୂଚନା ମିଳିବ। ସାମାଜିକ କାର୍ଯ୍ୟରେ ସକ୍ରିୟ ରହିବେ। ଆପଣଙ୍କ ଲାଗି ସଫଳତା ରାସ୍ତା ଉନ୍ମୁକ୍ତ ରହିଅଛି। କାମ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମ ସୁଫଳ ଆଣିବ। କଳା ସାହିତ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବେ। ସମାଜରେ ଲୋକପ୍ରିୟତା ବୃଦ୍ଧି ହେବ। ପାରିବାରିକ ଜୀବନରେ ସୁଖ ଶାନ୍ତି ବଜାୟ ରହିବ। ସମ୍ଭାବ୍ୟ ସଙ୍କଟ ଦୂର ହେବ। ବଡ଼ଙ୍କ ପରାମର୍ଶରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ। ଆଜି ଆପଣ ନିଜକୁ ଉର୍ଜାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଅନୁଭବ କରିବେ। ଯାହା ଇଚ୍ଛା କରିବେ ତାହା କରିପାରିବେ। ପୂର୍ବ ଯୋଜନା ସଫଳତାର ସହିତ ସମ୍ପନ୍ନ କରିବେ। ନିଜ ପାଇଁ ଗୃହ ନିର୍ମାଣ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଗ୍ରହୀ ରହିବେ। ଆର୍ଥିକ ଅବସ୍ଥାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ଆଜିର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦିନଟି ମନ ପ୍ରସନ୍ନ ରହିବ। କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ମନର ମେଳ ହେବ। ସୁଖ ଓ ସୌଭାଗ୍ୟରେ ବୃଦ୍ଧି ହେବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଅଧିକାରୀଙ୍କ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ସ୍ଥଗିତ ଥିବା କାର୍ଯ୍ୟ ଅତିଶୀଘ୍ର ପୁରା ହୋଇଯିବ। ବ୍ୟବସାୟର ନୂଆ ପ୍ରସ୍ତାବ ଉପରେ ବିଚାର କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ଲାଗି ଦିନଟି ଅନୁକୂଳ ରହିବ। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ରହିଲେ ଆରାମ ମିଳିବ। ଗୃହକୁ କୌଣସି ସମ୍ପର୍କୀୟ ଶୁଭ ଖବର ଆଣିକରି ଆସିବେ। ତେବେ ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହ କଥା ହେବା ସମୟରେ ସଠିକ୍ ଶବ୍ଦ ଚୟନ କରନ୍ତୁ, ନାହିଁ ତ କିଛି ସମସ୍ୟାରେ ପଡ଼ିପାରନ୍ତି। କାରଣ ଆପଣ ଅଯଥାରେ କାହା ସହିତ ବି ଶତ୍ରୁତା ପରି ଆଚରଣ କରିପାରନ୍ତି, ଯେଉଁଥିପାଇଁ କଥାବାର୍ତ୍ତା ସମୟରେ ସାବଧାନ ରହିବେ। ଆପଣଙ୍କର ବିରୁଦ୍ଧ ଆଚରଣ କରିପାରନ୍ତି। ତେବେ ଆପଣ କାହା କଥାରେ ନ ଯାଇ କିମ୍ବା କାହାର ଖରାପ କଥାକୁ ଗୁରୁତ୍ୱ ନ ଦେଇ ଧୈର୍ଯ୍ୟର ସହିତ ସମୟକୁ ଯିବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଓ ନିଜ ଉପରେ ବାକ୍ ସଂଯମର ଆଚରଣ କରନ୍ତୁ। କ୍ରୋଧ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖନ୍ତୁ। ବାକି ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଜିର ଦିନଟି ଅତ୍ୟନ୍ତ ହିଁ ଶୁଭ ରହିବାର ଅଛି। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଭଲ ରହିବ। ଧନର ଅଭାବ ବୋଧ ହେବ ନାହିଁ। ଧାର୍ମିକ ସ୍ୱଭାବର ରହିବେ। ଧାର୍ମିକ ଯାତ୍ରାର ବି ଯୋଗ ରହୁଛି। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସଚେତନତାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଭଲ ହିଁ ରହିବ। ତ ଆଜିର ଦିନଟିକୁ ଆପଣ ଶୁଭମୟ କରିବା ପାଇଁ ଆଜି ଆପଣ କିଛି କଳା ରାଶି କୌଣସି ଗୋଶାଳାରେ ଦାନ କରନ୍ତୁ, କିମ୍ବା ଯଦି ପାଖରେ କୌଣସି ଗୋଶାଳା ନଥାଏ ତ କୌଣସି ବି ସ୍ଥାନରେ ଦାନ କରିପାରିବେ ଓ ଆଜି ଆପଣ କାହାରିକୁ ଉଦ୍ଧାର ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ କୁମ୍ଭ ରାଶି ବିଷୟରେ ଜାଣିବା। ପୁରୁଣା ଚିନ୍ତା ସବୁ ସମାପ୍ତ ହେବ। ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ରାସ୍ତା ଖୋଲିଯିବ।
व्यापार वाणिज्य आपको लाभ हो। नुआ गाड़ी किणवा लगी मन बल। वैवाहिक जीवन में मजबूत आसब। ऑफिस रे आपनकर परामर्श को कर्तृपक्ष प्रशंसा करेंगे। खेलकूद क्षेत्र में व्यक्तिविशेष को लाभर सुजोग मिल। प्रिय बंधु सहित आपंकर संबंध भल संपूर्ण दिन हस खुशी कटो। महिला मैंने गृहनिपुण रे। सुस्वादु भोजन प्रस्तुत करेंगे। कौन से गोटे मनोरम स्थान को बुलाबुली करते। आज आप भल कम कर खुशी हे। निजप चिंता करें। हठात कौन निष्पत्ति बदल पारती। निजक सजाड़ा चेष्टा करेंगे। निजक परिवर्तन रूप में देखा चेष्टा करेंगे। लोक मैंने किपर आपको अधिक भल पातु सेपरी किसी कार्य आज आप निजर लोक मैंने जदि कहीं आपंठ दूरे जाइए तो आप निकटतर होगा चेष्टा करेंगे। आज दिन आपन लगे निश्चित रूप सब दृष्टि भल ही रही अच्छे। आर्थिक स्थिति आहरी मजबूत हो। मानसिक और शारीरिक दृष्टि सुस्थ अनुभव करेंगे। कार्यक्षेत्र में अन्य तालमेल बहुत बढ़िया व्यक्तिगत जीवन में आनंद और शांति प्राप्त हो। अनेक दिन जदि मानसिक अशांति किसी चलुला तो तार समाधान रास्ताटी खोली पारे। व्यवसाय प्रचुर लाभ पाइबे। चाकरी खोजुवा व्यक्ति को शुभ खबर प्राप्त हो। आज आपंकर सब कार्य सहजरे पूरण हो। समाज में आपंकर स्थिति भल रश और ख्यातिर वृद्धि घटो। पुराणा बंधु सहित साक्षात आलोचना हो। धनलाभर नुआ रास्ता खोल। परिवार सदस्यों कौन से नुआ उपहार प्राप्त हो। विद्यार्थी पाठपढ़ा प्रति मनोनियोग करेंगे। धर्मकर्म प्रति मन बढ़। सात्विक स्वभाव में वृद्धि घटो। स्वास्थ्यगत सचेतनतार आवश्यकता नहीं। स्वास्थ्य भल ही रही। तो आज दिन टी आप शुभमय करने आज आप किसी फल दान करूँ। संभव हुए तो 7टी प्रकार फल मिसाई दान करूँ। एवं आज आपंकर कौन से कार्य को क्या द्वारा बाध्यवशत करूँ ना। यह आपंप शुभ सब्यस्त हो। एवं मीन राशि विषय जाना। व्यावसायिक कम दूरयात्रा को जी। आज अଯଥା खर्च वृद्धि देखा मिल तो भाई खर्च करूँ। सामान्य आलस्य अनुभव करें। अर्थाभावर आभास मिल। मानसम्मान उपर आँच आसपे से खराब मित्र और कुसंग आज संपूर्ण भाव में दूरे रुहतु ना तो समस्या बढ़ी पारे। मन मुताबक कार्य कर किसी बाधा आसपे। शारीरिक सचेतनतार आवश्यकता रही कारण किसी छोट मोट शारीरिक समस्या देखा दे पारे। से पाणीपाग अनुजाई खाद्यपेय पर सावधानता अवलंबन करूँ। तेज दाम्पत्य जीवन भल स्वामी स्त्री मध्य मधुरता बजाय पितापुत्र संपर्क सुदृढ़ हो। धैर्य हेतु पुरस्कार पाइबे। विफलतार लाभ प्राप्त करेंगे। धार्मिक यात्रा आपन को मानसिक शांति प्रदान कर। आज निजप चिंता कर दिनटे कौन से अप्रिय परिस्थिति बढ़ी पारती। से आज आप प्रत्येक कार्य को धैर्य और विवेकपूर्ण भाव में कर अच्छी। कहीं आपंकर विरुद्धाचरण करें। अଯଥା अर्थ व्यय घटी पारे। क्या भी आर्थिक देननेण कार्य आज आप सामिल हूँ ना। छात्रों को कौन शुभ समाचार मिलवार संभावना बनुअछि। आग को बढ़िया दिनटे राजनीति सीमा बढ़ाइबे। अपरिचित सहित संपर्क हो जहाद्वारा भविष्य में यथेष्ट लाभ मिल। व्यापार में कौन नुआ अनुबंध हो पारे। देवदर्शन जोग रही। आपंकर मन आध्यात्मिक दिगरे लगी रही। शुभ खबर प्राप्त करेंगे। भाई भौणी मध्य संपर्क वृद्धि पाइब। व्यक्तिगत जीवन में आनंद और शांति प्राप्त हो। अनेक दिन जदि मानसिक अशांति किसी चलुला तो तार समाधान रास्ताटी खोली पारे। आपन को कौन से महत्वपूर्ण समाचार मिल। व्यापार वाणिज्य उन्नति हो। गृह को बंधुआगमन हो। धार्मिक यात्रा जोग बनुअछि। कौन से धर्मस्थान को यात्रा करेंगे। तो आज दिन टी आप शुभमय करने आज आप किसी अटा और किसी चीनी कौन से गचर मूल पकई दे आसतु। एवं आज आप कौन परिस्थिति अधिक भावप्रवण हूँ ना। यह आपंप शुभ सब्यस्त हो।